बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अलिफ लाम मीम तंज़ीलुल किताबि ला रैब फ़ीहि मिन रब्बिल आलमीन। अलिफ लाम मीम हिन किताब जो नाज़िल थियणु बिना कंहिं शक जे रब्बुल आलमीन जे तरफ़ां आहे। अम यक़ूलून इफ्तराह बल हुवल हक़्क़ु मिन रब्बिक लितुंज़िर क़ौमन मा अताहुम मिन नज़ीरिन मिन क़ब्लिक लअल्लहुम यहतदून। छा उहे चवनि था त इन खे हिन पाण घड़ियो आहे? न, बल्कि इहो हक़ आहे तुंहिंजे रब वटां त जीअं तूं अहिड़ी क़ौम खे ड्रेॼारीं जंहिं वटि तोखां अॻु को बि ख़बरदार कंदड़ कोन आयो हो त मन हू हिदायत लहनि। الله الذي خلق السماوات والأرض وما بينهما في 6 أيام ثم استوى على العرش ما لكم من دونه من ولي ولا شفيع أفلا تتذكرون। इहो अल्लाह ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे ऐं उन्हनि सभिनी शयुनि खे जेके संदन विच में आहिनि 6 ॾींहंनि में पैदा कयो ऐं तंहिंखां पोइ पाण अर्श ते क़ाइमु थियो। हिन खां सवाइ तव्हांजो न को मददगार आहे ऐं न को संदसि आॾो सिफारिश करण वारो। पोइ बि ध्यानु न धारींदव छा? يدبر الأمر من السماء إلى الأرض ثم يعرج إليه في يوم كان مقداره 1000 سنة مما تعدون। आसमान खां वठी वेंदे ज़मीन ताईं दुनिया जा मामला हलाए थो। पोइ इहो सारो अहवाल हुन वटि पेश थिए थो हिकिड़े अहिड़े ॾींहं में जंहिंजो मिक़दार तव्हांजे ॻानाटे मुताबिक़ 1000 साल आहे। ذلك عالم الغيب والشهادة العزيز الرحيم। इहो ई आहे सभु कंहिं लिकल तोड़े पधरे जो ॼाणण वारो, ज़बरदस्त ऐं रहम कंदड़। الذي أحسن كل شيء خلقه وبدأ خلق الإنسان من طين। उन जा बि शइ ठाही आहे, ॾाढी सुहिणी ठाही आहे। हुन इंसान जे पैदा करण जी शुरूआत ॻोथल मिटीअ मां कई। ثم جعل نسله من سلالة من ماء مهين। पोइ उन जो नस्ली सिलसिलो अहिड़े जोहर मां हलायई जेको हक़ीर पाणियाठ आहे। ثم سواه ونفخ فيه من روحه وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون। पोइ उन खे ठाहे ठुके ठीकु करे बीहारियई ऐं मंझिसि पंहिंजो रूह फूकियई ऐं तव्हांखे कन ॾिनई, अखियूं ॾिनई, दिलियूं ॾिनई। तव्हां थोरो शुक्र करियो था। وقالوا أإذا ضللنا في الأرض أإنا لفي خلق جديد بل هم بلقاء ربهم كافرون। ऐं उहे माण्हू चवनि था त जॾहिं असां मिटीअ में रलिजी मिलिजी विया हूंदासूं त छा वरी नए सिर पैदा कया वेंदासूं। ॻाल्हि असुल इहा आहे त उहे पंहिंजे रब सां मिलण खे नथा मञीनि। قل يتوفاكم ملك الموت الذي وكل بكم ثم إلى ربكم ترجعون। चवीन त मौत जो उहो फ़रिश्तो जेको तव्हां ते मुक़ररु कयल आहे तव्हांखे सॼो सारो खणी पंहिंजी मुठि में कंदो, पोइ तव्हां पंहिंजे रब ॾांहुं मोटाया वेंदो। ولو ترى إذ المجرمون ناكسوا رؤوسهم عند ربهم ربنا أبصرنا وسمعنا فارجعنا نعمل صالحا إنا موقنون। जेकर त तूं ॾिसीं जॾहिं उहे ॾोहारी कंधु हेठि कयो पंहिंजे रब जी बारगाह में बीठा हूंदा, ऐं असांजा रब असां चङीअ तरह ॾिठो ऐं ॿुधो, हाणे असांखे पोइ ते मोटाए त जीअं चङा कम करियूं। हाणे असांखे पूरो पूरो यकीन थी वियो आहे। ولو شئنا لآتينا كل نفس هداها ولكن حق القول مني لأملأن جهنم من الجنة والناس أجمعين। जेकॾहिं असां चाहियूं हा त अॻे ई हर हिक खे हिदायत ते आणे छॾियूं हा, पर मुंहिंजी इहा ॻाल्हि पूरी थी वई जेका मूं चई हुई त मां जहन्नुम खे जिन्ननि तोड़े इंसाननि सभिनी सां भरे छॾींदुसि। فذوقوا بما
بما نسيتم لقاء يومكم هذا إنا نسيناكم وذوقوا عذاب الخلد بما كنتم تعملون. पोइ हाणे चखो मज़ो पंहिंजे उन्हीअ क़ुसूर जो तव्हां हिन ॾींहं जी मुलाक़ात खे विसारे छॾियो. असां बि हाणे तव्हांखे ध्यान तां लाहे छॾियो आहे. चखो मज़ो सदाई रहण वारे अज़ाब जो पंहिंजनि अमलनि जे बदिले में. إنما يؤمن بآياتنا الذين إذا ذكروا بها خروا سجدا وسبحوا بحمد ربهم وهم لا يستكبرون. असांजे आयतुनि ते त उहे माण्हू था ईमान आणीनि जिन खे जॾहिं ही आयतूं ॿुधाए नसीहत कई वञे थी त सजदे में किरी पवनि था ऐं पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयानु कनि था ऐं वॾाई नथा कनि. تتجافى جنوبهم عن المضاجع يدعون ربهم خوفا وطمعا ومما رزقناهم ينفقون. संदन पुठियूं बिस्तरनि खां अलॻि रहनि थियूं पंहिंजे रब खे ख़ौफ़ ऐं उमीद विचां सड़ीनि था ऐं जेको रिस्क असांखे ॾिनो आहे उन मां ख़र्च कनि था. فلا تعلم نفس ما أخفي لهم من قرة أعين جزاء بما كانوا يعملون. वरी जेकी अखियुनि जो ठार संदन अमलनि जे अजूरे तौरु उन्हनि लाइ लिकाए रखियो वियो आहे तंहिंजी त कंहिं बि साह वारे खे का ख़बर ई नाहे. أفمن كان مؤمنا كمن كان فاسقا لا يستوون. भला ईअं बि को थियणो आहे छा त जेको मोमिन हुजे सो उन शख़्स वांगुरु थी पवे जेको नाफ़रमान आहे. इहे ॿई बराबरि नथा थी सघनि. أما الذين آمنوا وعملوا الصالحات فلهم جنات المأوى نزلا بما كانوا يعملون. जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया उन्हनि लाइ त जन्नतुनि वारियूं रहण जूं जायूं आहिनि महिमानीअ तौरु संदन अमलनि जे बदिले में. وأما الذين فسقوا فمأواهم النار كلما أرادوا أن يخرجوا منها أعيدوا فيها وقيل لهم ذوقوا عذاب النار الذي كنتم به تكذبون. ऐं जिन नाफ़रमानी कई तिन जो ठिकाणो जहन्नुम आहे. जॾहिं बि उन मां निकिरण जी कंदा त वराए अंदरि धिकिया वेंदा ऐं चयो वेंदुनि त चखो मज़ो बाहि वारे अज़ाब जो जंहिंखे कूड़ भाईंदा हुयो. ولنذيقنهم من العذاب الأدنى دون العذاب الأكبر لعلهم يرجعون. उन ई वॾे अज़ाब खां अॻु हिन दुनिया में ई असां खेनि अज़ाब जो मज़ो चखाईंदा रहंदासूं त मन ईअं को मुड़ी वञनि. ومن أظلم ممن ذكر بآيات ربه ثم أعرض عنها إنا من المجرمين منتقمون. ऐं उन खां वॾो ज़ालिम ॿियो केरु थींदो जंहिंखे संदसि रब जे आयतुनि वसीले नसीहत कई वञे ऐं हू वरी उन्हनि खां मुंहुं मोड़े छॾे. अहिड़नि ॾोहारियुनि खां त असां ज़रूरु बदिलो वठी रहंदासूं. ولقد آتينا موسى الكتاب فلا تكن في مرية من لقائه وجعلناه هدى لبني إسرائيل. हिन खां अॻु असां मूसा खे किताब ॾेई चुका आहियूं तंहिं करे उन्हीअ शइ जे मिलण में तोखे को बि शक न हुअणु घुर्जे. इन्हीअ किताब खे असां बनी इसराईल लाइ हिदायत बणायो हो. وجعلنا منهم أئمة يهدون بأمرنا لما صبروا وكانوا بآياتنا يوقنون. ऐं जॾहिं उन्हनि सब्र कयो ऐं असांजे आयतुनि ते यकीन कंदा रहिया त असां मंझंदि अहिड़ा रहबर पैदा कया जेकी असांजे हुकुम सां हिदायत कंदा हुआ. إن ربك هو يفصل بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون. बेशक तो जो रब ई क़यामत जे ॾींहुं इन्हनि ॻाल्हियुनि जो फ़ैसिलो कंदो जिन जे बारे में पाण में इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहिनि. أولم يهد لهم كم أهلكنا من قبلهم من القرون يمشون في مساكنهم إن في ذلك لآيات أفلا يسمعون. ऐं छा इन्हनि माण्हुनि खे का बि हिदायत न मिली आहे त असां खाउन अॻु केतिरियूं क़ौमूं बर्बाद करे चुका आहियूं जिन जे रहण वारियुनि जायुनि में अॼु उहे घुमनि था. इन में वॾियूं निशानियूं आहिनि भला उहे ॿुधनि नथा छा.
أولم يروا أنا نسوق الماء إلى الأرض الجرز فنخرج به زرعا تأكل منه أنعامهم وأنفسهم أفلا يبصرون ऐं उन्हनि इहो न ॾिठो आहे छा त असां हिकु वीरान ज़मीन ॾांहुं पाणी वहाए आणियूं था ऐं पोइ उन ई ज़मीन मंझां उहा पोख था उपायूं जंहिंमां संदन ढोर ढगा बि खाइनि था ऐं उहे पाण बि खाइनि था पोइ भला कुझु नज़र ई नथो अचेनि छा ويقولون متى هذا الفتح إن كنتم صادقين उहे माण्हू चवनि था त इहो फ़ैसिलो भला कॾहिं थींदो जेकॾहिं तव्हां सच आहियो قل يوم الفتح لا ينفع الذين كفروا إيمانهم ولا هم ينظرون चवीन त फ़ैसिले वारे ॾींहुं ईमान आणणु उन्हनि माण्हुनि खे को बि फ़ाइदो न ॾींदो जिन कुफ़्र कयो आहे ऐं न वरी का मोहलत ई मिलंदनि فأعرض عنهم وانتظر إنهم منتظرون चङो भला खेनि संदन हाल ते छॾे ॾे ऐं इंतज़ार कर उहे बि इंतज़ार कंदड़ आहिनि